जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलव। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़। अरे बाप रे, देखे गा, अरे अतिक बड़ी ये मंच ला ये गांव के मन बना हे, अतिक बड़ आदमी ला नहीं देखत होही। रा रे बाबू, आज ते मोला कैसे धक्का मारे, आज तो तोला महूं धक्का मारे बिना मैं छोड़ंव नहीं। अरे तेरी, तेरी। ओह, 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 ओह। अच्छा, अच्छा, देखे, मुही ल धक्का मार ले हे अउ कैसे एक्टिंग करत हे कि एकदम होशियार सरी। रा रे बाबू, तोला अब बता। ए, कस रे बाबू, तोर आँखी कान दिखथे ते नहीं दिखे रे? मोर आँखी नहीं दिखे त मैं तोरे आँखी देखत हूँ। बने हिसाब से पूछथों त ते मुही ल चमका। तो पहली सुमरंव मैं सरस्वती। अउ दूजे में भगवान ला। भगवान ला। तो पहली सुमरंव मैं सरस्वती। सरस्वती। अउ ये दूजे में भगवान ला। भगवान ला। अरे तीजे में सुमरंव मोरे माता पिता। अउ चौथे में संत समाज ला। तो चौथे में संत समाज शारदा अउ पहले तुम्हें मनाऊं मैं। मनाऊं मैं। तो चौथे में संत समाज शारदा। समाज शारदा। अरे पहले तुम्हें मनाऊं मैं। मनाऊं मैं। अरे आके कंठ में विराजो मैया। अउ शीश मैं झुकाऊं। तो कहाँ जाबे तैं गंगा गोदौरी अउ हवय छत्तीसगढ़ मा। छत्तीसगढ़ मा। तो कहाँ जाबे तैं गंगा गोदौरी। गंगा गोदावरी। अरे हवय छत्तीसगढ़ मा। छत्तीसगढ़ मा। अरे तीन लोक के देखइया मैया, अउ बइठे हे डोंगरगढ़ मा। भाई माधो, धन्य हमर भाग्य भाई अउ धन्य हमर किस्मत मोर संगवारी। आज चिखली में 4 नंबर में आज घासीदास बाबा के उपलक्ष्य में आज हमन ला नेवता मिले हे मोर भाई। आज मोर से जइसे बनिस हे दाई दीदी ए भइया मन ला, मैं टूटी फूटी भगवान के भजन ला सुना डरेंव माधो। अब मोर पारी चूक गे माधो, अब नंबर तोर हे। ये कहाँ के बेईमान हे गा? अउ मैं कहत हंव मोर सन में भगवान के भजन में लगे हे। ये लगथे टूरा कोई कर भुला गे तइसे लगथे। अउ घर में जहूं डोकरी दाई का कही, कस रे बेईमान, ते ह तोर छोटे भाई कहाँ छोड़ के आए, अइसे कहि के गारी दिही भइया। तेकर ले मोर छोटे भाई ला खोज के ले जाना चाहिए। बाप रे, देखत हस गा, अउ मैं कहत हंव कहाँ ये टूरा ह भुला गे। ये ला देखत हस, ये पीपर रुख में मस्त सूते हे बिचारा। चल रे भाई, मोर भाई ला उठा लेना चाहिए। ए माधो, ओहो, कहीं नहीं जानो, तइसे लगत हे यार। ए माधो, ये कुंभकर्ण के बाप हे, तइसे लगथे। अइसने कथे, जे बात में नहीं माने, तेला लात। अरे खम्भा, ते काबर हो गे एकदम लंबा? तो खंबा हा लंबा नहीं रही त नानचुन रही बेईमान। कइसे बाढ़ गे का रे? ए, बाढ़े नहीं ते अतिक जड़ नहीं दिखत तोर आँखी हरे। ए माधो, ओए भइया। ये कहाँ ते सुते ल भुला हस मोर भाई? मैं सुत गे रहेंव। ता जी। मैं कइसे नहीं जानों का? त ते कहाँ जानबे रे, ते सुते रहबे तेला रे। अरे, अउ का गा? त अइसने त ते राम भजन ला घलो भुला जाबे तइसे लगथे। अरे, इहाँ देवी देवता मन परगट हे मोर भाई। अरे! ता जी। पूरा भगवान मन इहाँ सउहत परगट हे। सउहत परगट हे मोर संगवारी। अउ मैं सुते ल भुला गे रहेंव का गा? एकरे सेती कथे, सोए ते खोए अउ जागे ते भागे। भागे। त सोना नहीं हे मोर भाई। आज भगवान मन दर्शन देत हे भाई। आज ओकर प्रणाम कर लेबो मोर संगवारी। कहाँ कहाँ हे, कते कते भगवान मन? वह दे, देखत हस, पूरा भोलेनाथ शंकर भगवान हे मोर भाई। ये मन पूरा भोलेनाथ शंकर भगवान हे। हाँ मोर भाई, जयकारा लगा ले संगवारी। इकर मन के जयकारा लगाना हे भइया। हाँ भाई। बोलो शंकर भगवान महादेव गांजा पियइया की। भोलेनाथ शंकर भगवान बने के हे, ते ये गांजा वांजा ल कहाँ लात हस ते हरे? प्रसाद हे ना गा ओकर गा। अच्छा, प्रसाद हे। हाँ, हाँ, अच्छा, चल। ए, सुना। अउ कोन कोन देवी देवता मन? देख, पूरा देवी मन परगट हे। ये मन कोन देवी, कोन देवी? ये माता पार्वती मोर भाई, एकरो जयकारा लगा ले मोर भाई। ये माता पार्वती एकरो जयकारा लगाना हे। हाँ मोर भाई। बोलो माता पा, पा, पा। ये का पा पा रे? माता पार्वती की जय केहे ल घलो नहीं, पा पा। ये तोला अइसने तोला गोठियाए ला थे। भैया सूरज भाई। हाँ, हाँ। ये मन माता पार्वती ए कथन। हाँ भाई। माता पार्वती मन सलवार सूट घलो पहिनथे जी। अरे बात तेला समझ में नहीं आई मोर भाई। माता नौ रूप में होथे मोर भाई। माता कोई भी आई में दर्शन दे सकथे मोर भाई। हाँ भैया। अउ सुनत हस मोर भाई? हाँ। एकर जयकारा लगा जल्दी। बोलो माता पार्वती की। अउ देखत हस वहाँ देख, बइठे हे देख। कोन ए, कोन ए, कोन ए भगवान ए पीला ए गा? ओ, गणेश भगवान ए, जयकारा लगा ना रे। वाह, गणेश भगवान। हाँ जी। कइसे हाँसथे? बने हाँसथे। अउ कइसे देखथे? ओ बने देखथे। लेकिन मोला इकर मुसवा नइ दिखत हे। अरे बेईमान, अरे ओ अंतर्यामी मोर भाई। अंतर्यामी। अंतर्यामी संगवारी। एकरो जयकारा लगा ले। एकरो जयकारा लगा ले मोर भाई। बोलो गणेश भगवान लंबोदर महाराज की जय। माधो। हाँ भैया। आज ये दुनिया भर के भगवान के तो भजन ला हम कर लेन मोर भाई, मगर तोर ह मचे हे मोर संगवारी। ए दाई दीदी मन का कहत हे, सुनत हस? का कहत हे? ये माधो दू शब्द भगवान के भजन ला सुना देतिस, अइसे कहिके तोर मुहूं ला जोहत हे मोर भाई। ए मन मोर मुहूं ला जोहत हे? हाँ मोर संगवारी। भैया सुरुज भान। हाँ। मोर एक ठन मुहूं में के के झन ला दूहूं? अरे एक ठन मुहूं मतलब नहीं, ए दे दू शब्द भगवान के भजन ला सुना देतिस, अइसे कहिके तोर मुहूं ला जोहत हे। अइसे? हाँ। भजन कीर्तन कहाथे का? हाँ, हाँ, हाँ। हाँ, ले ता सुनो। ले सुना मोर भाई। ले सुनो, सुनो। ले सुनो, ले सुनो, सुनो। त सुनाबे तबे सुनही, त सुनो, सुनो, ये कोन ला? नी सुना रहे हो का गा? त सुनो, सुनो, अरे तो कुछ सुनाबे। ले सुन त। हाँ। भैया सुरुज भाई। हाँ मोर माधो। अजी घर ले निकले तोर दादा मर गे। ए है ना, अइसने ते भगवान के भजन ला सुनायल कथो। अरे संगरा हमन दोनों झन घर ले निकले हन, अउ घर में रहिस हे दादा, ते दादा मर गे कथस, त अइसने ते मोर दादा ल मार डारे का? भैया सुरुज भान। हाँ। ये तोर बात नो हे। हाँ। पहली बात ला पूरा समझबे तब। ले तो का सुना, कइसे? अजी घर ले निकले तोर दादा मर गे। अजी घर ले निकले तोर दादा मर गे। अउ दुख होइसे तोर भाई ला। अउ संग में तोर बाई निकल गे। तब काम बिगाड़िस तोर दाई। एक घर ले निकले दादा मर गे, हैं? ये दुनिया भर के ते बात ल ते ह बताबे त बताबे, नहीं ते ये चिखली के मन ना तोला चिखला म फेंकही बाबू। आओ मैं बता दे हूँ। भैया सुरुज भाई। हाँ मैं। ये तोर बात नो हे, ना मोर बात नो हे। ते ये काकर बात हे रे बाबू? ये तो रुमायन के बात हे जी। रुमायन नहीं कहे बाबू, रामायण कथे ओला। रामायण के बात हे। गोठियाए लाथे त गोठियाए कर मोर। भैया सुरुज भान। हाँ। जब भगवान श्री रामचंद्र जी ला 14 साल के बनवास होइस भैया। हाँ, हाँ, हाँ। राजा दशरथ हे तेहा बेटा के करलई में, बेटा के दुख में पट ले प्राण ला दिया। अउ भगवान 14 साल के बनवास गिस सुरुज भान भैया। हाँ, हाँ, हाँ। सबसे ज्यादा दुख ओकर छोटे भाई भरत ला होइस मोर। हाँ भाई। अउ संग में तोर बाई निकल, तोर नहीं, तोर नहीं। कोन ला कथस? भगवान श्री रामचंद्र जी के बात। अच्छा, अच्छा। ओकर बाई, अच्छा। ओकर पत्नी माता जानकी हे तेहन कथे सुरुजभान भैया। हाँ, हाँ। प्रभु, स्वामी, तुमन 14 साल बर बन बन में किंजरल जात हो स्वामी। हाँ, हाँ। मोला एके झन ये महल में झन छोड़ो प्रभु। मोला तुंहर संग में लेग जाओ कहिके ओकर पाँव गिर गे गा। त उठ न त रे। अरे उठ ना जी। राम उठाही तइसे उठा ना गा। राम कोन? आओ, एला उठाहूँ, एकर गोड़ हाथ नइ चलत हे। भैया सुरुजभान। हाँ, हाँ। अउ काम बिगाड़िस तोर दाई। तोर नहीं, तोर नहीं। त कैसे? भगवान रामचंद्र जी के महतारी ए काम ला, ए षड्यंत्र रचे रिहिसे, ओकर दाई कैकई। अच्छा। वाह रे कैकई। ए, कोन ला कथस रे? तोला नइ कहत हों गा, ओकर दाई कैकई ल कहत हों। वाह, त मैं कहत हों मोर डहन ला नटेर के देखत मुही ल कथे का? नहीं, नहीं, तोला कइसे कहि दूं कैकई? ए, ए! ओ जो भाई गोठियाए ल आथे त गोठियाए कर बाबू। भैया सुरुजभान। हाँ, हाँ। ए दासी मंथरा के बुध में आके, हाँ, हाँ। पर के बुध में आके, ए काम ला माता कैकई हा, ए काम ला सब रचे रिहिस, अउ काम ला पूरा बिगाड़े रिहिस भैया। सही बात बोले मोर भाई। उही करके बात ला थोड़ा बहुत बता दे भैया। हाँ, हाँ। ए माधो। हाँ भैया। मैं तोला एकदम बुद्धू ही समझत रहेंव मोर भाई, मगर ते तो रामायण के बात ला बड़ा सुंदर अकन बखान करे मोर भाई। सुनत हस माधो? थोड़ा थोड़ा आती है, थोड़ा थोड़ा गाती है। थोड़ा छत्तीसगढ़ी आथे, छत्तीसगढ़ी गोठियाए कर, नित मिक्सचर मत करे कर। ले, ले, ले। माधो, ये सृष्टि में सबसे पहली पूजा काकर होथे मोर भाई? भैया सुरुजभान, हाँ। ये दुनिया में तो सबसे पहली पूजा भगवान लंबोदर महाराज के होथे मोर भैया। चल माधो, आज ही गणेश भगवान के महिमा के बखान कर लेबो, त ये मानुष तन चोला ह तर जही मोर भाई। हाँ मोर भैया। चल ओकर भजन में लग जथन मोर भाई। हाँ मोर भाई। पहली बंदा जय हो, जय हो, जय हो। पहली बंदा मैं गणपति देवा। आ बोल तार दे, पार दे, पार दे। आ बोल तार दे, पार दे, पार दे।